राधा गृहे गो चोर पशिथिला से चोरर नाम किस मते कहरा जवाला आगो किस द्रव्य चोरी करी बाकुआ सिथिला कारण कमते बनब छइला तो सखा दिने राधांकर गृहके गुटे चोर टे आसीथिला तो से चोर राधार घर संपत्ति चुराबार लगे आसीथिला ना आर कोना चुराबार लगे आसीथिला ता ना कहना सेरा टिके मोर माई घर मते बुझे आगो मामू गो आमे भे चिन्हले पानो जानिले पान पान बाबू ए कथारे पत्रे देनु आमर घर के आसी एंता कथा मने कहबार कथा के अरे होए गो मन नंदर बोला अरे होए गो मन नंदर बोला अरे मुड़े खुची मझुर चुली कुदम तो ले लीला गो बीती जाऊे देख ननी नुआ खाबार अच्छी आसी आग शुण श्याम घन गुआ तुम्हें देई करी मोहन आग दंड कबलिण बटे देख से चोर नाम कबलिण बटे देख से चोर नाम আর রাধা ঘরে দিলে চোরি আর করিছিলা জান ননিল আগনে পরত ভণ্ডার দেখ বহি যে আনিলা আগো যাও যাও বাটে তাকু সত সর্প যে ধ্বংসিলা আগো বাবু গো আগো সর্প ধ্বংসি বারু তার সতে গলা যে জীবন আর হরিবংশ দেখ যাই আহে শ্যাম ঘন এমা শুনি রাধিকা হইলে মৌন আহা মদন আরতে নন্দ নন্দন আনন্দে কবাটে মাইলে লাত পিটিলা কঞ্জর গলি সহিত শ্যাম ভিতরকু গলে আগ উত্তরাই বলিবেনি পূজতলি নারায়ণ হতে মোহন হরি কলস করে বসিলে
ଭୂଷଣ ଧରିବେ ଆହେ ବିଦୁଷ হে তুম্ভ কৃপা বলে গাইলু কিছু হে গ্রন্থা বলে পদ দেবাছিবা কহে বৈদ্যনাথ হীন আহে রাধা দামোদর জুড়িবেন কর সুজনে সাধু জনে হে যুগল হেলা সম্পূর্ণ সাধু জনে হে বলো পূর্ণমাসী কি राधा कृष्ण की भागवत स्वामी की ग्रामपति की हनुमान वीर की जय गणेश बाबा की।